राम राम हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे कृष्णा. आजच्या कीर्तने प्रोग्रामाक उपस्थित आशिल्ल्या सकळ बंधू बांधव भगिन्यांक हांव मोगारी स्वागत करता. मिगेल नाव दिव्या. हांव संच क्लासांत शिकता. हांव बेंगळुरांतल्यान लॉगिन जाल्ला. आत्ता भक्तीन कन्निका एक कीर्तन सांगता. आम्ही आता तिका वेलकम करूया. हरे कृष्णा कन्निका. हरे हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे
कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण। हरि बोल। भक्तीन कन्निका तुम्ही भारी चंदकोन सांगला ऐकून खुशी झाला। तुम्ही मुखार तुलांच प्रोग्राम सांगते भाग घेतरब्बा तुमका खूप खूप धन्यवाद। हरे कृष्णा आता भक्तीन सुमती हरे कृष्ण महामंत्र रिसाइट करतांची आता मी तिक्का वेलकम करूया। हरे कृष्णा भक्तीन सुमती। हरे कृष्णा। ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाखया चक्षुरुन्मीलितं येन ॐ तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं। वन्देऽहं श्रीगुरु श्रीयुतापदकमलं श्रीगुरुं वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातं सहगणा रघुनाथान्वितं त्वं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादान् सहगणा ललिता श्रीविशाखान्वितांश्च। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्ता राधा कान्ता नमोऽस्तुते। तप्त काञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। नमो विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन्निति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्यदेशतारिणे। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंदा श्री अद्वैत गदाधरा श्रीवासादि गौरभक्तवृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे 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 राम राम राम
कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा राम रामा हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा राम रामा हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा राम रामा हरे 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 कृष्णा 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 हरे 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 रामा राम रामा हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा राम रामा हरे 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 कृष्णा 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 हरे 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 रामा राम रामा हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे हरे
कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा हरि हरि बोल. भक्तीन सुमती आणि भक्तीन सृष्टी तुम्ही भारी चंदकोन सांगला, भारी मधुर जाऊन सांगला, ऐकून भारी खुश झाला. तुमका अनंत अनंत धन्यवाद. अत्त भक्तीन राधिका एक भजन करतांची तंकत्त स्वागत करूया. ओव्हर टू यू भक्तीन राधिका. हरे कृष्णा. हरे कृष्णा. राधा कृष्णा प्राण मोरा युगल किशोर. राधा कृष्णा प्राण मोरा युगल किशोर. जीवने मरने गति जानो नाही हो. जीवने मरने गति जानो नाही हो. राधा कृष्ण प्राण मोरा
गला किशोर राधा कृष्ण प्राण मोरा गला किशोर कालिंदीरा फूले केली कदम मेरा कालिंदीरा फूले केली कदम मेरा बना रतना बेटीरा उपार गुसाबो दुजाना बेटीरा उपार गुसाबो दुजाना राधा कृष्ण प्राण मोरा गला किशोर राधा कृष्ण प्राण मोरा गला किशोर श्यामा गौरी अंगे दीपो चंदने रगंगा श्यामा गौरी अंगे दीपो चंदने रगंगा श्यामा गुलाबो का हमारा गुलाबो का चंदा राधा कृष्ण प्राण मोरा गला किशोर राधा कृष्ण प्राण मोरा गला किशोर गातिया मला के गीत तो हर गातिया मला के आधारे तुलिया दीपो कठोरा तंबूले आधारे तुलिया दीपो कठोरा तंबूले राधा कृष्ण प्राण मोरा गला किशोर राधा कृष्ण प्राण मोरा गला किशोर ललिता विशाखा जता सखी वृंदा ललिता विशाखा जता सखी वृंदा अज्ञाय कोरी वो सेवा चरणारविंदा अज्ञाय कोरी वो सेवा चरणारविंदा राधा कृष्ण प्राण मोरा राधा कृष्ण प्राण मोरा गला किशोर श्री कृष्ण चैतन्य प्रभु दासीरनुदास श्री कृष्ण चैतन्य प्रभु
दसरा तुदा सेवा विलास कोरी नरुता मदा सेवा विलास कोरे नरुता मदा राधा कृष्ण प्राण मोरा राधा कृष्ण प्राण मोरा जुगल किशोर राधा कृष्ण प्राण मोरा जुगल किशोर राधा कृष्ण प्राण मोरा जुगल किशोर हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम हरे कृष्णा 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 हरे हरे राम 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 हरे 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 कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण कृष्ण हरे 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 राम राम हरे हरे राधा कृष्ण प्राण मोरा जुगल किशोर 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 राधा कृष्ण प्राण मोरा
जुगला किशोर। हरे कृष्णा। नाम संकीर्तन की जय। कृष्ण महामंत्र की जय। श्री राधा माधव की जय। शिला प्रभुपाद की जय। हरि बोल, हरि बोल. भक्तीन राधिका, तुम्ही भारी चंद पण सांगला. इट वाज अ व्हेरी ब्लिसफुल कीर्तन. जलरी तुमगे वॉइस ಸ್ವಲ್ಪ लो आशिल्ल. जलरी कृष्णाला तार पाहून असता. भारी चंद पण सांगला, मधुर आशिल्ल. तुम भारी भक्तीन सांगिल्ल. हरि बोल. अत्त भक्तीन सृष्टी हरे कृष्ण महामंत्र सांगता असाची. तंका तम्मी वेलकम करूया. हरे कृष्णा. हरे कृष्णा. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंदा, श्री अद्वैत गदाधरा श्रीवासादि गौरभक्त वृंदा. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा
Rama Rama Hare Hare. Hare Krishna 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 Hare Hare. Hare Rama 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 Hare Hare. Hare Krishna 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 Hare Hare. Hare Rama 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 Hare Hare. Hare Krishna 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 Hare Hare. Hare Rama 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 Hare Hare. Hare Krishna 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 Hare Hare. Hare Rama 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 Hare Hare. Hare Krishna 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 Hare Hare. Hare Rama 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 Hare Hare. Hare Krishna Krishna Hare Hare. Hare Rama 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 Hare Hare. Hare Krishna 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 Hare Hare. Hare Rama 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 Hare Hare. Hare Krishna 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 Hare Hare. Hare Rama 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 Hare Hare. Hare Krishna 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 Hare Hare. Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna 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 Hare Hare. Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna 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 Hare Hare. Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna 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 Hare Hare. Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna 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 Hare Hare. Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna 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 Hare Hare. Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna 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 Hare Hare. Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna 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 Hare Hare. Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna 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 Hare Hare. Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna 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 Hare Hare. Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna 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 Hare Hare. Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna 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 Hare Hare. Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna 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 Hare Hare. Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna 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 Hare Hare. Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna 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 Hare Hare. Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna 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 Hare Hare. Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna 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 Hare Hare. Hare Ram Ram Hare Hare. Hare Krishna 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 Hare Hare. Hare Ram Ram Hare Hare. Hare Krishna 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 Hare Hare. Hare Ram
Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna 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 Hare Hare, Ram Ram Hare Hare. Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Ram Hare Hare. Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna. Hare Krishna. हरि बोल. भक्तीन सृष्टी आणि भक्तीन सुमती तुम्ही एक वंडरफुल कीर्तनीय भारी छंद कोण सांगला, भारी मधुर आवाज असेल तुमगेले, भारी मधुर जाऊन या मधुर कीर्तन तुम्ही सांगला, ऐकून भारी संतोष झाला. तुमका खूप खूप धन्यवाद. आता भक्तीन राधिका एक लास्ट भजन सांगतांची तांकां मी आता वेलकम करूया. हरे कृष्णा भक्तीन राधिका. हरे कृष्णा. ऐकपडतो आता. ओके. या कीर्तन मिगेल बाप्पा डेडिकेट करतास. तांनी काली he left his body yesterday at India, so this kirtan is dedicated to him. Hare Nama eva kevalam, kalau nasteva gatiranyata. या ट्यून actually राग भट्यारिंतू या डॉक्टर विश्वरूप प्रभून तांगे लेक्चरान तू सांगलेला. actually सची माता चैतन्य महाप्रभू संन्यास घेत म्हणून दुःखांत असता त्या टाइम तीन या ट्यून सिंग करचे. तो या ट्यून सिंग करूक ट्राय करता, एक अटेम्प्ट करता. हरे कृष्णा. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा
Krishna Krishna Hare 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 Rama Hare Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama Hare Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama Hare Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama Hare Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna Krishna Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare Hare Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare Hare Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare Hare
Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Krishna, Krishna Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Krishna Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, हरिनाम संकीर्तन की जय, हरे कृष्ण महामंत्र की जय, श्रीला प्रभुपाद की जय, गौर प्रेमानंदे हरि हरि बोल। हरे कृष्ण। हरि बोल भक्तीन राधिका तुम्ही हे बेजार असमयारी भारी वंडरफुल कीर्तन सांगला तुमकेला बाप्पाला आत्मा
शांती मेळ्ळो आम्ही 3 पंत हरी बोल म्हणया. हरी बोल, हरी बोल, हरी बोल. हरे कृष्ण. तुमಗೆಲ್ಲ पुरे ವಂಡರ್ಫುಲ್ ಕೀರ್ತನ ಐಕೂನು ಮಕ್ಕ ಕೃಷ್ಣ ಲೇಖ ಸಾನಸ್ತಾನ ಚೆಕ್ ಮಟ್ ಕೃಷ್ಣ ಮೊಣೆಕ್ ಸ್ಟೋರಿ ಉಡ್ಗಾಸ ಇಲ್ಲ ತಂತು ಕೃಷ್ಣ ಸಾನಸ್ತಾನ ಮಸ್ತ್ ನಾಟ್ ಯಶಿಲ್ಲ ತಗೆಲ್ಲ ಅಮ್ಮ ಯಶೋದೆಕ್ ತೊಂಬಳ ಭಾರಿ ಪ್ರೀತಿ ಏಕ್ ಪಂತ ಕೃಷ್ಣ ತಗೆಲ್ಲ ಗೋಪಾಲಕ್ ಫ್ರೆಂಡ್ಸ್ ಅನ್ನಿ ತಗೆಲ್ಲ ಅಣ್ಣ ಬಲರಾಮಳಟ್ಟು खेळतसताना तदन कसं जत म्हळ्यारी तो एक चूर मागती खाता त्या पळयला तगेल गोपालक फ्रेंड्स आणि तगेल अण्णा बलरामू कसं करताच म्हळ्यारी वचून घेऊन तगेला अम्मा यशोदे लग्गी कंप्लेंट करताची कसन म्हळ्यारी कृष्ण माती खातस ताण माती खाल्ला म्हण तगेला अम्मा यशोदेक तोंबळा मस्त प्रीती तद निमित्त ती कसं करत म्हळ्यारी धावून चुनू तक्क हंडेर धोरून घेऊन चंद करून समाधान करून घेऊन निमगीता तोंड ओपन करना म्हण तो पण कर ना कसं म्हणा तागेला म्हाका तो एक नॉर्मल ह्युमन बिंग म्हूण दिसून असता जाल्यार तो नॉर्मल आसना तो एक देव म्हणून तीक गोतना कृष्ण एक सुप्रीम देव म्हणून तीक गोतना आशिल्ला आनी ह्या विशयी कृष्णाक मात्र गोतसच्या त्या विशयी तिक्क कोळू कैनज्जे म्हूण कृष्णाल मात आशिल्ला तद निमित्त ताण तोंड ओपन करनी आशिल्ला कितली पण निमगिल्ला री यशोदेन ताण तोंड ओपन करनी तेदना कसं जत म्हळ्यारी ती यशोदे वचून घेऊन कसं की खाऊची वस्त हाडता तेदना कृष्ण तोंड ओपन करता तेदना तोंड ओपन करताना तिक्का कृष्णाल तोंडा भितरी भूमी सगळे भूमंडल दिसता तंतू पर्वतू उज्जो नाल आकाशू नक्षत्रू समुद्र नदी पुरा दिसता आमगे प्रकृतींत कसं नसपडा ते पुराय दिसता तेदना तिका आश्चर्य आणि भय दोन्ही ओटू जाऊन ती माती घेऊन सकल पडता तेदना कृष्ण कसं नाही करना कृष्णाक एक्चुअली ते दाखोवच आसना जाल्यार तागेला अम्मान तक दाखोवच बरी केल्ला सो कृष्णान बद माती खायनी आशिल्ला तो एक सुप्रीम गॉड जाल्ला निमित्त तगेल पोट्टा भितरी आमगेल सगळे भूमंडल आणि 14 लोक आस पुराय तगेल पोट्टा भितर आसताना ताण्या भायरची लोकां देखून सँड कसले खावचे माती कसले खावचे तद निमित्तान खायनी आशिल्ली मात्ता ಸೊ ತಾಯಿಗೆ ಬಾಯಿಯಲ್ಲಿ ಜಗವನ್ನೇ ತೋರಿದ ಜಗದೋಧಾರ ನಮ್ಮ ಉಡುಪಿಯ ಶ್ರೀಕೃಷ್ಣ मोणू दासान सांगला त्या आम्ही आईच्या काणीच्या मॉरल जाऊन घेऊयात सो भक्तीन कन्निका भक्तीन सुमती भक्तीन राधिका आणि भक्तीन सृष्टी तुम्ही मनानी भारी चंद करून कीर्तन केला मुखारी तुम्ही अशीच सहभाग्यत रब्बा म्हूण हांव तुमगे लागी विनंती करता म्हाका अँकरिंगाक अवकाश दिल्लाल मुरलीधर चरण प्रभुजी काव धन्यवाद समर्पण करता तशीची राधिका दीदी काही धन्यवाद समर्पण करता आणि भगवत पुराणा कोंकणी टीमाक काही आभार असता सो उलयलां तुका सन्ने चूक जावन आसल्यारी म्हाका क्षमापण करा हरे कृष्णा ओवर टू यू प्रभुजी राधिका अक्का आम्ही नरसिंह प्रणाम म्हणून एंड करूयात प्रोग्राम
उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहं। श्रीनरसिंह जय जय नरसिंहदेव। प्रह्लादेश जय पद्ममुख पद्मभृङ्ग। नमस्ते नरसिंहाय प्रह्लादलादधायिने हिरण्यकाशिपो रक्षः शीलतङ्कानकालाय इतो नरसिंह परतो नरसिंह यतो यामि ततो नरसिंह बले नरसिंह हृदये नरसिंह नरसिंहमदिं शरणं प्रपद्ये तव करकमलवरे नाका अद्भुत शृङ्गादलिता हिरण्यकशिपु तनुभृङ्गा केशवदेता नरहरिरूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय नरसिंहदेव नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय प्रह्लाद महाराज भक्त प्रह्लाद जय प्रह्लाद महाराज जय भक्त प्रह्लाद भक्त विघ्ननाश नरसिंहदेव भगवान की जय भक्त श्रोमणी प्रह्लाद महाराज की जय। सकडाम के धन्यवादो। वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। हरे कोटि वैष्णव वृंद की जय। श्रील प्रभुपाद की जय। हरे कृष्णा। Hare Krishna.